नौशर अफरोज़ रिपोर्ट ज़ुल्फ़िकार अली तगर। नौशर अफरोज़ में साफ़िन ऐं सिविल सोसाइटी जो बदअमनी साफ़िन ते कूड़ा केस दाख़िल करण ऐं चोरनि जा साधारी एहलकार हटाइण लाइ तारीख़ी मुज़ाहिरा। SSP ऑफिस आॾो धरणो 25 जनवरी ते वज़ीर आला हाउस आॾो धरणे जो ऐलान। तफ़सील मूजिब नौशर अफरोज़ में वधंदड़ बदअमनी धाड़नि ऐं फुरुनि जूं ख़बरूं हलाइण ते SHO सैयद अब्दुल ख़ालिक शाह पारां कूड़ा केस दाख़िल करण ख़िलाफ़ SSP आॾो एहतजाजी धरणो हयो वियो, जंहिं जी अॻवानी सिंध साफ़ी इत्तेहाद जे अॻवान मोहम्मद यूनिस राजपथ नेशनल प्रेस क्लब जे सदर एम ज़फ़र तगर, आल पाकिस्तान काउंसिल जे सूबाई सदर मौला बख्श मशहूरी सिंध साफ़ी संगत जे मोहम्मद बच्चल हिंगोरो, खैरपुर साफ़ी इत्तेहाद जे ग़ुलाम हुसैन चांग, सिंध बार काउंसिल जे मेंबर अब्दुल सत्तार लोहरानी, इम्तियाज़ अली, सुमरो अज़म मेमण ऐं ॿियनि कई। धरणे में पूरे ज़िले खां आयल साफ़िन ख़ालिद मेमण, तनवीर कुरैशी, मुजीब कीरियो, दाइम दर साई, निज़ाम मशहूरी, इदरीस सेतो, मुख्तियार सेतो, हैदर पल, मंजूर ख़ासकेली, मुजाहिद सामटी, अब्दुल रज़ाक घांगरो। सियासी पार्टियुनि में सिंध सागर पार्टीअ जो अॻवान यूसुफ मंगी, STP अॻवान असद चांडियो, SUP अॻवान ख़ादिम सियाल, PP शहीद भुट्टो जे ख़ालिद खोसो, शिया उलमा काउंसिल जे एडवोकेट सैयद ज़ाहिद शाह, क़ौमी अवामी तहरीक जी अरशद अब्बासी, शहरी एक्शन कमेटी नवीद राजपर, रांझो ख़ान तगर ॿियनि शिरकत कई। मीरपुर ख़ास म्यूनसिपल कारपोरेशन मीरपुर ख़ास जे मेयर अब्दुल रऊफ़ गौरी चयो आहे त मीरपुर ख़ास में फायर ब्रिगेड जा मसला सिंध हुकूमत पारां मिलियल स्नारकल गाॾी सां हल कया वेंदा। मेयर अब्दुल रऊफ़ गौरी अहिड़ो इज़हार सिंध जे निगरान वॾे वज़ीर रिटायर्ड जस्टिस मक़बूल बाक़िर खां स्नारकल गाॾी वसूल कंदे कयो। उन मौक़े ते 8 स्नारकल गाॾियूं विरहायूं वयूं, जिन मां 3 कराची, मीरपुर ख़ास, सखर, लाड़काणो, हैदराबाद ऐं शहीद बनज़ीराबाद नवाब शाह खे हिक ॾिनियूं वयूं। उन्हनि वधीक ॿुधायो त 2020 में सिंध हुकूमत मंज़ूर कया हुआ। ऐवान साफ़त सूमार समय जो मीरपुर ख़ास। शिकारपुर रिपोर्ट रियाज़ अली मीरानी। शिकारपुर JUI तरफ़ां NA 192 ऐं 193 ऐं PS 8 लकी जे उम्मीदवारनि खे कामयाब करण लाइ तालका खानपुर जे UC पीर बख्श उजरा जे मुख़्तलिफ़ ॻोठनि पार्कूं ॻोठ हाजी जलालुद्दीन पहोड़, हाजी अब्दुल रहीम पहोड़, मोहम्मद मुराद पहोड़, सूमर खान पहोड़, ॻोठ कमरदीन ऐं ॿियनि ॻोठनि में पहुची वोट ॾियण लाइ चयो, जिन सुठी मोट ॾींदे मुकमल हिमायत करण जी ख़ातिरी कराई। ॿिए पासे लकी तालके जे UC भरकण जे मुख़्तलिफ़ इलाक़नि जा तूफ़ानी दौरा, जंहिंमें JUI जे सूबाई अमीर मौलाना अब्दुल क़यूम हाले जी वी दरगाह अमरोट शरीफ जे मौलाना सैयद सिराज अहमद शाह अमरोटी, ज़िले जनरल सेक्रेटरी मौलाना अब्दुल्ला महर, तालका खानपुर जे जनरल सेक्रेटरी मौलाना अज़ीज़ुल्लाह पहोड़, अमीर अली जतोई समेत तालके खानपुर जे उहदेदारनि ऐं कारकुननि वॾे अंग में शिरकत कई। ॿिए पासे लकी गुलाम शाह जे UC भरकण जे मुख़्तलिफ़ ॻोठनि जा तूफ़ानी दौरा, जंहिंमें NA 192 जे उम्मीदवार डॉक्टर मोहम्मद इब्राहिम जतोई, अमीर तालका लकी जे अमीर मौलाना ग़ुलामुल्लाह महर, हाफ़िज़ रफ़ीक अहमद शर, मौलाना अब्दुल कुद्दूस खोसो ऐं ॿियनि अॻवाननि ॻोठ कोड़ो लबाड़ो, करीम बख्श मलिक भांगा लबाड़ो, मौला बख्श जागीरानी, अली शेर भरण शेर, मोहम्मद बंडाणी, मुबारक शर मंगड़ाणी, बोधो ॻोठ, होती ॻोठ, अज़ीम शर, रेहान शर, भुरकण नमहोरो ऐं ॿियनि ॻोठनि में पहुची मोअज़्ज़िज़ीन सां मुलाक़ात करे वोट ॾियण लाइ चयो, जंहिं ते मोअज़्ज़िज़ीन पारां मुकमल हिमायत करण जी ख़ातिरी कराई वई। मुख़्तलिफ़ इलाक़नि में इलेक्शन वर्क दौरान ॻाल्हाईंदे JUI जे अॻवाननि चयो त असां JUI सां गॾिजी इलेक्शन में हिसो वरितो आहे। मीरपुर ख़ास ख़ौफ़नाक हादसो, 2 ॼणा फ़ौत थी विया ऐं 4 ज़ख़्मी। मीरपुर ख़ास 78 मोरी हैदरी स्टाफ वटि तेज़ रफ़्तार मुसाफ़िर बस ऐं लोडर रिक्शा विच में टक्कर। हादसे जे नतीजे में लोडर रिक्शा में सवार 2 ॼणा फ़ौत ऐं 1 औरत समेत 4 ॼणा ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मीअ में शफ़ी मोहम्मद शाह उर्फ़ हाजी शाह ऐं छुटो कूली शामिल आहिनि, जॾहिं त ज़ख़्मियुनि में शेख मलिक बि शामिल आहे। ख़ालिद मलिक जेको चौथों कूलीअ जी ज़ाल आहे, लोडर ड्राइवर रियाज़ ब्रोही आहे। पुलिस फ़ौतियुनि जा लाश ऐं ज़ख़्मियुनि खे डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर अस्पताल मीरपुर ख़ास मुंतक़िल कयो। हाजी शफ़ी मोहम्मद शाह जो तालुक़ पथोरो सां ॿुधायो थो वञे। छटो कूलीअ जो तालुक़ 78 मोरी सां आहे। ऐवान साफ़त सूमार समय जो। घोटके डिस्ट्रिक्ट रिपोर्टर मोहम्मद मलूक भुट्टो। घोटके जे ग्रामर स्कूल बगोवा रोड ते हथियारबंदनि जे हथियारनि जे ज़ोर ते 3 ॼणनि खां फुर मज़ाहमत ते खेनि ज़ख़्मी करे फ़रार थी विया। रुस्तम अली कोलाची संदसि फर्ज़ंद शुएब अली खे ज़ख़्मी करे फ़रार थी विया। हथियारबंद 6 ॼणा ॿुधाया पिया वञनि। ज़ख़्मियुनि खे सिविल अस्पताल दाख़िल कयो वियो। घोटके पुलिस खे इतला जवाबदार गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ आलमी कोलाची इत्तेहाद जे ज़िले सर इरफान बलोच, अब्दुल अज़ीज़, मोहम्मद नवाज़, साजिद अली कोलाची, ग़ुलाम रसूल, इमरान, वाजिद अली कोलाची जी अॻवानी में अमन रैली जवाबदारनि जी गिरफ़्तारीअ जी घुर।
मीरपुर ख़ास NA 212 जे अवाम सां मिलण लाइ सैयद अली नवाज़ शाह 13 जनवरी छंछर जे ॾींहुं मीरवा गोरचाणी खां नऊं कोट ताईं हिकु शानदार रैलीअ जी सूरत में निकिरंदा। मुख़्तलिफ़ रस्तनि ते शानदार आदरबाग कयो वेंदो। समूरनि चाहींदड़नि खे भरपूर शिरकत जो सॾु ॾिजे थो। ऐवान साफ़त सूमार समय जो मीरपुर ख़ास। सिजावल रिपोर्ट इम्तियाज़ मेमन। ब्रेकिंग न्यूज़। सिजावल बटोरो रोड पावर हाउस भरिसां सुजुकी पिकअप कमनि जी ट्रॉली सां टक्कर। मां ग़ुलाम ज़किया उर्फ़ हुमेरा ज़ाल जावेद टाराणी ऐं 2 महीननि जो मौसूम नीगर अब्दुल क़ादिर टाराणी मौक़े ते फ़ौत। 9 ॼणा सख़्त ज़ख़्मी में रुख़साना ज़ाल आरिफ टाराणी, मोहम्मद रऊफ़, अमजद टाराणी, सलीम टाराणी, नज़ीम टाराणी, शकील वल्द आरब टाराणी, तहसीन वल्द अमजद टाराणी, शमशाद ज़ाल अमजद टाराणी, अहमद टाराणी, शकील टाराणी ज़ख़्मी थी पिया, जिन मां 7 ॼणनि खे कराची रवानो कयो वियो। रोड हादसे जो ॿुधी टाउन कमेटी सिजावल जो चेयरमैन सैयद आफ्ताब शाह शिराज़ी उते पहुची लाश ऐं ज़ख़्मीअ खे सिविल अस्पताल पहुचायो। यादि रहे त टाराणी बिरादरी जी शादी में अची रहिया हुआ त उहो वाक़ियो पेश आयो। शादीअ जूं ख़ुशियूं मातम में तब्दील थी वयूं। पाकिस्तान पीपल्स पार्टी पार्लियामेंट्रीज़ जी टिकट होल्डर PS 46 मीरपुर ख़ास जी उम्मीदवार ऐं अॻूणो मेंबर सिंध सूबाई असेंबली सैयद ज़ुल्फ़िकार अली शाह साहब पंहिंजे एडवोकेट ग़ुलाम नबी मेवो साहब ऐं वेझे दोस्त हाजी मलूक राजड़ साहब जी मार्फत पाकिस्तान पीपल्स पार्टी पार्लियामेंट्रीज़ जी तरफ़ां जारी कयल टिकट ते इलेक्शन कमीशन में टिकट जमा कराए छॾी। ज़िले रिटर्निंग ऑफिस रिपोर्ट सूमार समय जो ऐवान साफ़त मीरपुर ख़ास। मीरपुर ख़ास म्यूनसिपल कॉर्पोरेशन मीरपुर ख़ास जे मेयर अब्दुल रऊफ़ गोरी चयो आहे त मीरपुर ख़ास में फायर ब्रिगेड जा मसला सिंध हुकूमत पारां मिलियल असनारकल गाॾी सेल सां हल कया वेंदा। मेयर अब्दुल रऊफ़ गोरी अहिड़ो इज़हार सिंध जे निगरान वॾे वज़ीर रिटायर्ड जस्टिस मक़बूल बाकर खां इसनारकल गाॾी वसूल कंदे कयो। उन मौक़े ते 8 इसनारकल गाॾियूं विरहायूं वयूं, जिन मां 3 कराची, मीरपुर ख़ास, सखर, लाड़काणो, हैदराबाद ऐं शहीद बेनज़ीराबाद नवाब शाह खे हिक ॾिनियूं वयूं। हिननि वधीक ॿुधायो त 2020 में सिंध हुकूमत मंज़ूर कया हुआ। ऐवान साफ़त सूमार समय जो मीरपुर ख़ास। पीरोनमल रिपोर्ट अता मोहम्मद खान पठान खिप्रो। तफ़सील मूजिब DSP खिप्रो अब्दुल सत्तार उजण जी अॻवाणी में SHO खिप्रो मोहम्मद इब्राहिम सुमरो पंहिंजे मातहत अमले सां गॾु ॻुझी इतला ते खिप्रो जे इलाइक़े ॻोठ उस्मान बोज़दार में मंशा जे वॾे डीलर हैदर उर्फ़ पप्पूअ जी गोदाम ते छापो हणी पाबंदी पयल रॉयल किंग गुटके जा 1,65,000 पुड़ियूं हथ करे वरितियूं, जिन जी मालियत 15 लख खां वधीक आहे, जॾहिं त मंशा जी स्मगलिंग में इस्तेमालु थींदड़ स्पेच कार खे बेकब्ज़े में पुलिस वठी छॾियो आहे। पुलिस खे ॾिसंदे ई मंशियात फरोश हैदर उर्फ़ पप्पू मौक़े तां फ़रार थियण में कामयाब थी वियो, जंहिंजी गिरफ़्तारी लाइ कोशिशूं जारी आहिनि। उन सिलसिले में जवाबदार हैदर उर्फ़ पप्पू, ज़ुल्फ़िकार बोज़ार, आरिफ बोज़ार ऐं मोहम्मद अली ज़ंगे जो ख़िलाफ़ 1.85 गुटका मैन पुड़ी एक्ट 2019 जे कलमनि तहत केस दाख़िल नंबर 3/2024 दाख़िल कयो वियो आहे। घोटकी डिस्ट्रिक्ट रिपोर्टर मोहम्मद मलूक भुट्टो ख़ानगढ़ जे जोड़े अदालती परणो करे छॾियो। नारी हाकिमज़ादी जो चवण आहे त वालिदैन जी रज़ा ख़ुशी सां परणो कयो आहे, पर कुझु माइट बर्दाश्त नथा कनि, उन्हनि खां तहफ़ुज़ ॾिनो वञे। ख़ानगढ़ वेझो जा रहवासी इरफान महर पुट हाजी चंड महर ऐं हाकिमज़ादी धीउ पीराणो महर मीडिया अॻियां एहतजाज कंदे चयो त हिननि पंहिंजे वालिदैन जी रज़ा ख़ुशी सां परणो कयो आहे। नारी हाकिमज़ादी जो चवणु हो त हिन जी पहिरियां मंगणी पंहिंजे हिक माइट सां थियल हुई जेको सऊदी रहंदो हो। उन वापसीअ ते कंहिं ॿी औरत सां शादी कई आहे ऐं साणस बि शादी करणु चाहे थो, सो उन खे पहाड़ सां गॾु ज़िंदगी गुज़ारणु बिल्कुलु पसंदि न हुई। उन करे हिन इरफान महर सां अदालत में परणो कयो आहे। हिन चयो त संदसि निकाह सां कुझु शरपसंद लुत्फ़ अली महर, आशिक़ अली महर ऐं ॿिया खेनि मौतमार धमकियूं ॾेई रहिया आहिनि, खेनि तहफ़ुज़ मुहैया कयो वञे। ख़ानगढ़ वासी नारी हाकिमज़ादी धीउ पीराणो महर इरफान अली महर सां घोटके जी अदालत में प्यार जो परणो कयो। खैबर रिपोर्ट अज़ीज़ गुल खैबर वापडा हेस्को डिवीज़नल ऑफिसर असदुल्ला पीरज़ादो ऐं SDO हेस्को मटियारी सुहेल अहमद कुंभर जे हुकुम ते UC सेखाड़ UC शेर मोहम्मद ठोड़ा जे 13 ॻोठनि जी बिजली बक़ाया जात ॼाणाए कटी वई। जिन ॻोठनि जी बिजली कटी वई उन्हनि में गुल मोहम्मद महड़, मेवन माशी, मोहरम ख़ास किली, इस्माइली ख्वाजा गुड़, गालिब खैबर, सूमार बुर्दी, हाजी अहमद बागाई, रशीद खैबर, हाजी खान रिंद, मिठो खोसो, हसन खोसो, शेर खान खोसो, जलाल खान थरी जी बिजली बकायूं ॼाणाए कटी वई।
ऑपरेशन जी निगरानी लाइनमैन अकील अहमद ख़ास केली ALM रियाज़ अहमद फुल ऐं ॿियनि कई। सेक्रेटरी जमात इस्लामी जे सूबाई अमीर ऐं अॻूणो MNA मोहम्मद हुसैन मेहनती अल ख़िदमत ऑफिस सेक्रेटरी में मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त जमहूरियत जी जान चूंडूं आहिनि जेकी असां वटि गुज़िरियल 75 सालनि खां चूंडूं थियनि पियूं, पर अफ़सोस जो नतीजा जमहूरियत जे बिल्कुलु उबतड़ आहिनि, जंहिंजो सबबु आहे जो सिंध सूबो करप्शन जो गढ़ आहे। उन खे ख़तमु करण लाइ ईमानदार उम्मीदवारनि खे चूंडणु ज़रूरी आहे। जमात इस्लामी हिकु अधु जमायतुनि खे छॾे बाक़ी ॿियनि सां सीट एडजस्टमेंट करे सघे थी। उन लाइ ॻाल्हियूं आख़िरी मरहले में आहिनि। हिन चयो त ताज़ो कराची में इलेक्शन कमीशन ऐं पीपल्स पार्टी मिली भगत खां पोइ वॾे पैमाने ते धांधली करे असांजे मेयर खे अचण खां रोकियो, पर असांजो हौसला बुलंद आहिनि। ऐं हिन चयो त पूरे सिंध समेत कराची जे 22 क़ौमियूं ऐं 47 सूबाई सीटुनि ते उम्मीदवार बीहारिया आहिनि जिते भरपूर मुक़ाबिलो कंदासीं। हिन चयो त असांजी तारीख़ रही आहे त जॾहिं बि चूंडजण बाद इक़्तिदार में हिसो मिलियो तॾहिं पंहिंजी ईमानदारी जो अमली मिसाल क़ाइमु कयो आहे। 1 रुपये जी भी करप्शन असां ते साबित न थींदी। असांजो सियासत खां सवाइ तालीम ऐं सिहत जे शोबे में नुमायां किरदारु आहे। जमात इस्लामी सियासी जमात सां गॾु इंसानियत जे नाते पिणु फलाही कमनि में अॻभरी आहे। हिन वधीक चयो त तालका सेक्रेटरी समेत नवाबशाह ज़िलो ज़रदारियुनि जो हुअण बावजूदु बुनियादी सहूलियतुनि खां महरूम आहे। उन्हनि सभिनी मसइलनि जो हल असेंबलियुनि में ईमानदार उम्मीदवारनि जो चूंडजणु आहे। मटियारी रिपोर्ट गुलाम फारूक शाह पाकिस्तान पीपल्स पार्टी जी आला क़यादत जी टिकटुनि वारी फाइनल लिस्ट खां पोइ PS57 ते PP अॻवान अॻूणो MNA सैयद शहाबुद्दीन शाह हुसैनी जी सरबराही में सैयद जानी शाह हुसैनी पारां पार्टी नॉमिनेट उम्मीदवार मखदूम फ़खर ज़मान जी हिमायत में दस्तबरदार थियण जो ऐलान कयो ऐं हुसैनी हाउस ते प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त पाकिस्तान जी पीपल्स पार्टी जे हुकुम खे लाबैक चऊं था ऐं पार्टी पारां PP टिकट होल्डर मखदूम फ़खर ज़मान जी हिमायत में दस्तबरदार थियां थो ऐं पार्टीअ जे कयल फ़ैसिले ते आजिया कयां थो ऐं अॼु खां ई पार्टी उम्मीदवार जो वर्क कंदे हुसैनी हाउस जुड़ियल राज जे चङनि खे अर्ज़ु कयां थो 8 फरवरी ते PP जे उम्मीदवार मखदूम फ़खर ज़मान खे वोट ॾेई वॾी अक्सरियत सां कामयाब कर। उन मौक़े ते PP उम्मीदवार मखदूम फ़खर ज़मान चयो त माण्हुनि में अजायो वावेल आहे त PS57 जी टिकट मटियारी जे मक़ामी माण्हूअ खे नाहे मिली। आउं बि मटियारीअ जो आहियां ऐं वोट बि मटियारीअ जे माण्हुनि लाइ हमदर्दी आहे। उन्हीअ मौक़े ते अॻूणो MP सैयद अमीर अली शाह हाशमी, सैयद अर्तज़ा शाह हाशमी, वॾेरो हारून बारेजो गॾु हुया। रिपोर्ट रियाज़ अली मीरानी शिकारपुर। सिंध फूड कंट्रोल अथॉरिटी पारां शिकारपुर में कार्रवाई। नुक़सानकार केमिकल ते मुश्तमिल खीर जो टैंकर हथ कयो वियो। 1000 लीटर खीर ज़ाया। नुक़सानकार केमिकल मिलायल खीर तैयार कंदड़ ऐं विकिरो कंदड़नि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई करे रहिया आहियूं। डायरेक्टर जनरल आगा फ़खर हुसैन। तफ़सील मौजूदु। सिंध फूड कंट्रोल अथॉरिटी शिकारपुर जी टीम डायरेक्टर जनरल सिंध फूड अथॉरिटी आगा फ़खर हुसैन जी हिदायतुनि ते कार्रवाई कंदे ज़हरीली केमिकल वारे खीर सां भरियल टैंकर खे कब्ज़े में वठी छॾियो। डिप्टी डायरेक्टर फूड कंट्रोल अथॉरिटी शिकारपुर सईद मेमण पंहिंजे टीम सां गॾु कार्रवाई कंदे शिकारपुर जे स्मॉल इंडस्ट्री साइट एरिया मां ख़तरनाक केमिकल मिलायल खीर जो टैंकर हथ कयो। टैंकर में नुक़सानकार केमिकल मिलायल 1000 लीटर खीर ज़ाया कयो वियो। हिन चयो त हिन खीर में डिटर्जेंट भी मिलियल हुयो। उन खां अलावा डायरेक्टर जनरल सिंध फूड अथॉरिटी आगा फ़खर हुसैन चयो आहे त सिंध फूड अथॉरिटी ख़तरनाक केमिकल मिलायल खीर तैयार में विकिरो कंदड़नि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई कंदे हिन चयो त खाधे पीते जी शयुनि में मिलावट कंदड़नि खे ख़बरदार कयूं था त हू पंहिंजे सरगर्मियुनि खां पासो कनि। ॿी सूरत में उन्हनि ख़िलाफ़ सिंध फूड अथॉरिटी एक्ट तहत सख़्त कार्रवाई कई वेंदी। मटियारी रिपोर्ट गुलाम फारूक शाह भिड़शाह जे मुख़्तलिफ़ बिरादरियुनि जे MQM पाकिस्तान में शमूलियत करे छॾी, जंहिंमें उमरानी बिरादरी, खोसा बिरादरी, शेख बिरादरी जे माण्हुनि MQM पाकिस्तान ज़िले मटियारी जे सदर सुहेल ख़ान भयो ऐं ॿियनि जे ईमान में आजियाणो रखी शमूलियत जो ऐलान कयो। प्रोग्राम में MQM पाकिस्तान ज़िले मटियारी जे सदर सुहेल ख़ान भयो, नायब सदर मुमताज़ मंगी, सीनियर मेंबर तामीर हुसैन लाखो, मोमिन मक्सी, सैयद आसिफ अली शाह, हाजी खान कलोड़ो ऐं जवाद मल्ला शिरकत कई। उन मौक़े ते उमरानी, खोसा, शेख बिरादरी जे मौज़ूदीन MQM में शमूलियत करे पार्टी लाइ अज़म ऐं भरपूर साथ ॾियण जो सहकार कयो। मटियारी रिपोर्ट गुलाम फारूक शाह। मटियारी भरसां शहर शाहपुर दरपुर जे कैंपस हाई स्कूल में
इंस्पेक्शन थी गुज़री। 11 मेंबरनि ते ॿधल टीम पारां हाई स्कूल जे सालियाने इंस्पेक्शन वरिती वई, जंहिंमें शागिर्दनि खां सवाल जवाब पुछी ॿारनि जी पढ़ाई चेक कई वई ऐं उस्तादनि खां लिसन प्लान हलराए चेक कियो वियो। शागिर्दनि पारां भरपूर मोट मिलण ते टीम जे अॻुवाणनि सर फारूक सूमरो, सर इजाज़ अली शाह बुखारी, सर ज्ञानचंद, सर ज़ाहिद शाह तरफ़ां ख़ुशीअ जो इज़हार कियो वियो ऐं सभिनी उस्तादनि जे महिनतुनि खे पिणु साराहियो वियो। सिंझोरो रिपोर्टर हैदर बख्श जंग तालका प्रेस क्लब सिंझोरो जूं 2024 लाइ चूंडू अली नवाज़ शेख सदर मुंतखब प्रेम पुरन लाल खे जनरल सेक्रेटरी चूंडियो वियो। तफ़सील मूजिब तालका प्रेस क्लब सिंझोरो जी बाडी 2024 लाइ तालका प्रेस क्लब सिंझोरो में इजलास रखियो वियो, जंहिंमें मुतफ़िक़ा राय सां बाडी तालका प्रेस क्लब सिंझोरो बराए साल 2024 लाइ अली नवाज़ शेख सदर, सीनियर नायब सदर मतूब हुसैन मलिक, जनरल सेक्रेटरी प्रेम पुरन लाल, जॉइंट सेक्रेटरी मकसूद अहमद राजपूत, नायब सदर हैदर चांग, नायब सदर तारिक खोरखानी, ऑफिस सेक्रेटरी जावेद अली काशाई, खजानची अली शेर पंवर, इतलात सेक्रेटरी गुलाम मुर्जा खोरखानी, सरपरस्त आला ओभायो खास खेली, चेयरमैन वर्किंग कमेटी लालदीन आरई, मेंबरान में मोहम्मद हसन भमरो, रुस्तम भट्टी, इम्तियाज़ अली मंगरियो, रिजवान नवाज शेख चूंडिया विया। सकरन रिपोर्ट काज़ी अली रज़ा सनाए पाकिस्तान पीपल्स पार्टी सां लाॻापियल PS 38 जो उम्मीदवार दरगाह पीर ज़ाकरीअ जे सजादा नशीन सैद मुनीर शाह पारां दरगाह शरीफ जे अंगण ते गॾिजाणी कोटाई, जेका जलसे जी सूरत अख्तियार करे वई, जंहिंमें मुरीदनि, अक़ीदतमंदनि ऐं आसपास जे माण्हुनि वॾे अंग में शिरकत कई। उन मौक़े ते सैयद मोहम्मद मुनीर शाह ख़िताब कंदे चयो त वक़्त खां पीपल्स पार्टीअ में वेठा आहियूं, पर अफ़सोस जो माज़ी जियां हिन भेरे बि टिकटनि जी विरासत महल एतमाद में न वरितो वियो। सिर्फ़ु मूंखे न बल्कि कंहिंखे न जंहिंसां असांखे तहफ़ुज़ात आहिनि। हुन चयो त PP अवामी पार्टी आहे जंहिंमें मुख़्तलिफ़ बिरादरियूं ऐं क़ौमूं आहिनि, पर सिर्फ़ु हिकु माण्हूअ खे बार बार टिकट ॾियणु जिते अवाम जे दिलि आज़ारी थी आहे, उते ख़ुदि पार्टीअ लाइ बि नुक़सानकार आहे। सैयद मुनीर शाह जे ख़िताब खां पोइ सवें गॾु थियल माण्हुनि खे आज़ाद हैसियत में विहण जी अपील कई, जंहिं ते हिन खेनि यकीन ॾियारियो त असीं इज़त चाहियूं था। मां जॾहिं PP में शामिल थियो हुउसि तॾहिं न ठीकनि जो मुतालबो कयो, न नौकरियुनि जो, न को वरी कंहिं माल मेहण वारे तरीक़े जो। सिर्फ़ु हिकु ई शर्त हो त पार्टी में इज़त लहिणो, जंहिं ते मैडम फरियाल टालपुर साहिबा लख इज़तूं ॾिनियूं, जंहिंजो इक़रार कयां थो, पर मैडम फरियाल पारां सियासी तौर लाड़काणे शिफ्ट थियण बाद पार्टी जी हलनि बजाए अहिड़नि माण्हुनि जे हथनि में आई जो इज़त वारे माण्हू जो क़दर थियणु बंदि थी वियो। सकरन रिपोर्ट काज़ी अली रज़ा सनाई रहबर सिंध साईं GM सैयद 120 सालगिरह जिस्कम यूनिट दलील देरो ऐं यूनिट साबू राहू पारां अलॻि अलॻि जोश फ़ख़रोश सां मल्हाई वई, जंहिंमें जिस्कम जे अॻुवाणनि ऐं कारकुननि शिरकत करे सैयद खे भेटा पेश कई ऐं 120 सालगिरह जो केक पिणु कटियो। उन मौक़े ते जिस्कम अॻुवाणनि मसूद शाह, बरकत झलबाणी, कुर्बान बंब, मोहम्मद सचल मला, ज़फ़र मला, यासीन मला, बाबू टालपुर ऐं मोरडो मिहिरबर अलॻि अलॻि ॻाल्हाईंदे चयो त साईं GM सैयद पारां धरती ऐं क़ौम लाइ कयल जिदोजहद जा खोड़ सारा पासा सचाई जी दलील आहिनि। उहो ई सबबु हो जो मुल्क जी अदालतुनि ऐं हुकुमराननि में जुरत पैदा न थी, जो सैयद खे इंसाफ़ जे कटहरे में आणे खेसि पुछाणो कनि, जंहिंजो सबबु उहो हो जो सैयद हक़ ते हुयो, जंहिंजो हुकुमराननि वटि को बि जवाबु न हो। उन करे सॼी उमिरि साईं GM सैयद खे नज़र बंदि रखियो वियो। हिननि वधीक चयो त 17 जनवरी ते सन में थींदड़ साईंअ जी सालगिरह में भरपूर शिरकत कई वेंदी। सालगिरह तक़रीब में गुलाम शबीर, मक्सी, सिद्दीक़ मल्ला, हाकिम बंगलाणी, आबिद टालपुर, सरवहान सिंधी ऐं ॿिया कारकुन शामिल हुया। सकरन रिपोर्ट काज़ी अली रज़ा सनाई टाउन कमेटी सकरन पारां सफ़ाई जो हफ़्तो मल्हायो वियो। हफ़्ते जे आख़िरी ॾींहं ते टाउन कमेटी सकरन जे चेयरमैन सैयद उज़ैर अख्तर शाह मुख़्तलिफ़ वार्डनि में थियल सफ़ाई जो जाइज़ो वरितो ऐं कमियुनि कोताहियुनि ते सफ़ाई वारे अमले खे हिदायतूं पिणु जारी कयूं। जंहिं बाद सकरन प्रेस क्लब में मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त सफ़ाई निस्फ़ ईमान आहे। शहर खे साफ़ सुथरो रखणु टाउन कमेटीअ जी ज़िम्मेवारी आहे, जंहिंखे पूरो करण जी कोशिशि करे रहिया आहियूं। हिन चयो त असांजा काउंसलर जंहिं वार्ड जी नुमाइंदगी कनि था, इहे पिणु पंहिंजो किरदारु अदा करे रहिया आहिनि, पर अञा वधीक कमु करण जी ज़रूरत आहे। हिन उहो बि चयो त जदीद दौर में टेक्नोलॉजी जे हिसाब सां टाउन कमेटी सकरन खे अञा उहे सहूलियतूं, मशीनरी या फंड्स न आहिनि, पर उन हूंदे बि पंहिंजे वसार शहर वासियुनि जी ख़िदमत करे रहिया आहियूं। उन दौरान हिन सकरन प्रेस क्लब जे नवनि चूंडजी आयल उहिदेदारनि खे अजरकूं ओढा मुबारकूं पिणु ॾिनियूं, जंहिं ते सकरन प्रेस क्लब जे सदर रज़ा मोहम्मद सियाल संदसि शुक्रियो अदा कयो। उन मौक़े ते नायब सदर अदनान अहमद ख़ानज़ादा, गुलाम नबी मला, काउंसलर अलियार खोखर, काउंसलर जावेद सुमरो, साबन मला ऐं जुनैद राजपूत पिणु मौजूदु हुया।
खैबर रिपोर्ट अजीज गुल खैबर पाकिस्तान पीपल्स पार्टी के ज़िले मटियारी के सदर सैयद अली हुसैन शाह जामोद पंहिंजे उहदे तां इस्तीफ़ा ॾेई छॾी। पार्टी पारां टिकेटूं न मिलण बाद पीपल्स पार्टी में पैदा थियल तकरार अञा तेज़ थी वियो। हिन मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त आउं अवाम खे मखदूमनि लाइ वोट ॾियण जो न थो चई सघां। मखदूमनि 15 सालनि में ज़िले जी अवाम लाइ को बि कमु नाहे कयो। हिक ई ख़ानदान खे टिकेटूं ॾिनियूं वयूं आहिनि। पीपल्स पार्टी नाहे छॾी, बाक़ी ज़िले सदारत तां इस्तीफ़ा ॾियां थो। मखदूमनि जी वर्क करण खां बहितर आहे पासे ते वेही रहिजे। अली हुसैन शाह जामोद पीपल्स पार्टी जे अॻूणे MNA सैयद तारिक शाह जामोद ऐं सीनियर सैयद मोहम्मद अली शाह जामोद जो सोट आहे। यादि रहे त पार्टी टिकेट न मिलण ते सेनेटर मोहम्मद अली शाह जामोद भी पार्टी सां नाराज़गी जो इज़हार कयो आहे। सकरन रिपोर्ट काज़ी अली रज़ा सनाई सकरन लग मरहबा शादी हाल वटि रिक्शा ऐं मेहरान कार जो आमो साम्हूं टक्कर जे नतीजे में हिकु औरत समेत 3 ॼणा ज़ख़्मी। वाक़िए जी इतला ते हमदर्द फ्री एम्बुलेंस सर्विस जी रेस्क्यू टीम हादसे वारे हंधि पहुची ज़ख़्मी खे तालका अस्पताल सकरन पहुचायो, जिते खेनि इब्तिदाई तिबी इमदाद ॾियण बाद 2 ज़ख़्मियुनि खे गणती जोगी करार ॾिनो वियो, जिन खे वधीक इलाज लाइ हमदर्द ज़रिए नवाब शाह नियो वियो। ज़ख़्मियुनि में ग़ुलाम नबी खोसो जी घरवारी अजब अली खोसो ऐं अब्दुर्रहमान शामिल आहिनि। ज़ख़्मी सकरन जे 0 पॉइंट लख खोसा फार्म जा ॿुधाया पिया वञनि। झरक रिपोर्ट लखा ॾिनो झरका UC झरक में UC ऐं टंडो हाफ़िज़ शाह 2022 जी बोर्ड में किरियल घरनि जी सर्वे कंदड़ NGO हर महीना बैंक जा चक्कर कढाए रही आहे, पर घर सर्वे जा पैसा को नथा मिलनि। UC झरक में टंडो हाफ़िज़ शाह जा रहवासी मोहम्मद अयूब मल्ला, नसरुल्ला पप्पू दर्स, एहसान मल्ला ऐं ॿियनि साफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त 2022 बोर्ड में असांजा घर किरी विया। NGO हर महीने आसरो ॾेई ठटे जा किचरा कढाए रही है, पर अञा ताईं पैसा न मिली सघिया आहिनि। ज़िले ठटे जा सियासी समाजी अॻवान भी सार न लधी। अॼु ताईं असां खुलियल आसमान में वेठा आहियूं। असांजा मासूम ॿार सियारे में बीमार थियनि पिया। ख़ुदारा असां ग़रीबनि जी सार लधी वञे। असां ॻोठाणा अपील था कयूं आला अमलदारनि खे, ख़ुदारा असां बि ठटे जा रहवासी आहियूं, असांजी बि मदद कई वञे। ॿी सूरत में सख़्तु एहतजाज कयो वेंदो। घोटकी डिस्ट्रिक्ट रिपोर्टर मोहम्मद मलूक भुट्टो घोटकी B सेक्शन थाणे हद गोट बदल मक्सी हथियार बंद घर में गिरी मक्सी बिरादरी जा 3 माण्हू अगवा करे फरार। पुलिस ऐं मक्सी बिरादरी जा माण्हू घिटिन ते मौजूद। नाज़िन ब्रेकिंग न्यूज़ नालू दड़ो मां सागर दीदाली कुंभार जी दड़ो लॻ ॻोठ सखणू पखाली में जवाबदारनि तरफ़ां कमंदे जे फसल खे बाहि। मुतासिर ॻोठाणनि तरफ़ां बासु जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ एहतजाज, जवाबदारनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई जो मुतालबो। दड़ो लॻ UC महर शाह जे ॻोठ सखणू पखाली में जवाबदारनि तरफ़ां ज़मीन में बीठल कमंद जे फसल खे बाहि ॾियण ऐं कणिक जे फसल जी कटाई ख़िलाफ़ ॻोठाणनि दड़ो मीरपुर बठुर रोड लॻ एहतजाज मुज़ाहिरो कयो। एहतजाजी मुज़ाहिरो कंदड़नि ॻोठाणनि जुमन पखाली, ग़ुलाम हुसैन पखाली, वाहिद पखाली, हाजी सुमार पखाली ऐं ॿियनि एहतजाज बाद इल्ज़ाम हयो आहे त ॻोठ जे बासर मंशात फरोशन, अकबर पखाली, रशीद पखाली जे बछ ते जवाबदारनि अली पखाली, यारू पखाली ऐं ॿियनि राति जे ऊंदाहे में घरनि भरिसां बीठल कमांद जे फसल खे बाहि ॾेई कणिक जो फसल लूणी विया आहिनि। हिननि इल्ज़ाम हयो आहे त जवाबदार रशीद पखाली, अकबर पखाली ॿिया इलाइक़े में मंशात ऐं कचे शराब जूं भठियूं हलाइनि था। पुलिस खेनि गिरफ़्तार करण लाइ तयारु नाहे। हिननि मुतालबो कयो त जवाबदारनि खे फ़ौरन गिरफ़्तार करे सख़्तु सज़ा ॾिनी वञे। ॿी सूरत में सख़्तु एहतजाज कयो वेंदो। रिपोर्ट रियाज़ अली मीरानी शिकारपुर जे बहितरीन शख्सियत जीए सिंध माल शिकारपुर जो अॻवान मोहतरम इमरान मंगी पंहिंजे साथियुनि सां गॾिजी सिंध फनकार इताद शिकारपुर जे मरकज़ी ऑफिस पहुची। सिंध फनकार इताद जे अॻवान फयाज़ला शारी, ज़फ़र खोखर, इमदाद सुमरो, गुलज़ार हकड़ो, आरिफ कालादी, रियाज़ मीरानी ऐं ॿियनि सां मुलाक़ात कई ऐं उन्हनि जे कम जी तारीफ़ कंदे सिंध फनकार इतिहाद में शमूलियत जो पिणु ऐलान कंदे चयो त असीं सिंध फनकार इतिहाद जे उन बहितरीन अमल ते सिंध फनकार इतिहाद सां हर समाजी कम में गॾु आहियूं ऐं गॾु रहंदासीं। हमेशह साथ में साथ हूंदो। मीरपुर ख़ास में अॼु हिकु ई ॾींहुं 2 ॿारनि सां ज़्यादती जा वाक़िया पेश आया। मेहरान थाणे जी हद में पुलिस एहलकार समेत 2 ॼणनि 15 वरियनि जी ॿाड़ी सां ज़्यादती वीडियो भी ठाहे वरिती। मेहरान पुलिस हिकु जवाबदार इदरीस खे गिरफ़्तार करे वरितो। पुलिस एहलकार फरार थी वियो। दराज़ा तालके थाणे जी हद में 8 वरियनि जी आरा मिल मज़दूर उम्मीद अली खोसो ऐं वकार ख़ास खेली सां ज़्यादती जो निशानो बणायो वियो। ऐवान साफ़त सूमार समय जो
मीरपुर खास पीपल्स पार्टी जे अगोणे MNA अगवान अनीस अहमद खान एडवोकेट मीरपुर खास में पीपल्स पार्टी जे डिवीजनल सदर ऐं क़ौमी असेंबली जे उम्मीदवार NA 211 पीर आफ्ताब हुसैन शाह जिलानी ऐं सूबाई असेंबली जे उम्मीदवार PS 45 हरीराम किशोरी लाल सां संदस रिहाइशगाह ते मुलाक़ात कई। रेस अहमद खान एडवोकेट उन मौके ते सानी यामीन खान ऐं फारूक मंसूरी भी मौजूद हुआ। इलेक्शन ऐं ॿियनि मामलनि ते ख़ालनि जी ॾे वठि कई वई। एवान साफ़त सूमार समय जो मीरपुर ख़ास। ब्रेकिंग न्यूज़ अफ़सोसनाक ख़बर। मीरपुर खास यूसी खान जे मोहम्मद हसन मरी जे ॻोठ कमाल ख़ास कैली में कमनि जी फसल मां लापता थियल 14 वरियनि जो नौजवान दीन मोहम्मद ख़ास कैली जो कुछ ॾींहं पुराणे लाश हथ नींगर दीन मोहम्मद ख़ास कैली 17 ॾींहं लापता हो, जंहिं वारस ॻोल्हे रहिया हुआ। पीउ पारां कपिड़नि मां लाश जी सुञाणप करे वरिती। लाश जानवरनि जे खाधल आहे ऐं वात ते कपिड़ो ॿधल अथसि। 26 डिसंबर 2023 ते खाण थाणे में पीउ पुट जी गुमशुदगी जी रिपोर्ट दाख़िल कराई हुई। इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त नौजवान जो अहिड़ी रीति लाश मिलण लाॻापियल थाणे जे SHO जी लापरवाही जो नतीजो आहे। वाज़िह रहे त गुज़िरियल 3 सालनि खां लापता 8 वरियनि जी ॿारड़ी फौजिया पिणु नौजवान जे सोट आहे, जेका अञा ताईं गुम आहे। लाश हथ अचण वारी हंधि पयल हिन वक़्त ताईं एम्बुलेंस बि न पहुती। रिपोर्ट सूमार समय जो एवान साफ़त मीरपुर ख़ास।